बन्या जल फसी रही व्यक्ति को उद्धार कला अग्निशम बाहिनी निज बाड़ी को जाइथिबा बेले पानी रे भासी जाइथिले व्यक्ति जनक बरगढ़ जिला वेडेन ब्लॉक आइलापाली ग्राम पंचायत बरगाँ गाँव सर्बानंद साहू को उद्धार कला अग्निशम बाहिनी। दीर्घ समय पर्यंत बन्या जल बढ़िबा परे सेठारे फसी रहिथिले। एहा परे तुरंत अग्निशम विभाग कर्मचारी सेठारे पहुंची मोटर बोट सहित नदी भितर को जाय फसी रहिथिबा सर्बानंद साहू को बहु कष्ट रे उद्धार करथिले। जलमग्न होगा मोर बगीचा सारा आउ सकाले 6 बजे के आम गार्डन दमकल ऑफिस के फोन करदेलु से माने 2 जन इटा आसिक मत उद्धार कर इे फिर बोट 2 जन पहरिक पलैन आउ बोट आसूचे बोट मोर सब सामान पतर ले जीमु।